ते हम नूतनकर अपन संपूर्ण मिथिलावासी के गोर लागे छी। एकटा नहा खा के दिन के मतलब जितिए के गीत है, लेकिन नहा खा दिन जते चीज सब खाई छी वही संबंधित है। तो अहाँ सब सुनू, जो निक लगे तो लाइक शेयर कमेंट जहिना करे छी वहिना करब। चैनल सब्सक्राइब नहीं केने है तो जरूर करब। तो सुनू। कहाँ जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन एलै। कहाँ जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन एलै। नहाय खाय के मरुआ माछ खेबै, नहाय खाय के मरुआ माछ खेबै। सब कोई के घर में बनतै आज, जितिया के दिन एलै। कहाँ जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन एलै। नोनी के साग सब के ओज खेथिन, झिमनी के पात खोजी खोजी का अनथिन। नोनी के साग सब के ओज खेथिन, झिमनी के पात खोजी खोजी कर रखथिन। कहाँ जाई छी औ कहाँ जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन एलै। किया जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन एलै। आमक अमोट सब घर घर में रखथिन, आमक अमोट सब घर घर में रखथिन। चूड़ा दही सब कीन का अनथिन, चूड़ा दही सब कीन का अनथिन। झिमनी के पात पर भोग लगेथिन, झिमनी के पात पर भोग लगेथिन। सब दियौने आजु आशीर्वाद, जितिया के दिन एलै। कहाँ जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन एलै। कहाँ जाई छी औ मरुआ माछ, जितिया के दिन